आकाशवाणी। खबरां विजय बजाज कोला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जारी विकसित भारत संकल्प यात्रा प्रोग्राम तैह्त केंद्र सरकार दिएं कल्याणकारी योजनाएं दे लाभार्थिएं कन्नै अज्ज वर्चुअल ढंगै राहें गल्लबात कीती ऐ। प्रधानमंत्री होरें बक्ख-बक्ख मंत्रालयें ते मैह्कमें च नमें चुने गेदे मेदवारें गी अज्ज वीडियो कांफ्रेंस दे राहें 51,000 शा मते नियुक्ति पत्र भेंट कीते न। बधदे जलवायु संकट कन्नै निब्बड़ने ते उच्ची महत्वाकांक्षा दे आह्वान दे कन्नै कॉप28 शिखर सम्मेलन दुबई च शुरू। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे भारत दी जी20 दी प्रधानता च बहुपक्खवाद गी मजबूती मिली ऐ, विकासशील ते घट्ट विकसित मुल्खें दी आवाज सशक्त होई ऐ ते समावेशी विकास गी बल मिलेआ ऐ। संगठित अपराधियें ते आतंकवादियें बश्कार संढ-गंढ बारै अमरीका पासेआ जानकारी सांझी करने दे मगरा भारत नै इनें मामलें दी जांच लेई इक उच्च स्तरी कमेटी कायम कीती ऐ। ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे सरकार देसै गी बाद्धे विकास दी बत्तै पर तेजिया कन्नै अगड़े लेई जाने आस्तै लोकें गी मुफ्त राशन, दवाइयां ते बुनियादी सुविधां उपलब्ध करोआने आस्तै अनथक जतन करा'रदी ऐ। उनें आखेआ जे भारत नै 2047 तगर विकसित राष्ट्र बनने दा पक्का निश्चय करी लैते दा ऐ ते हून एह् रुकने आह्ला नेईं ऐ। प्रधानमंत्री होर अज्ज विकसित भारत संकल्प यात्रा दे तैह्त केंद्र सरकार दिएं कल्याणकारी योजनाएं दे लाभार्थिएं कन्नै वर्चुअल गल्लबात करा'रदे हे। उनें आखेआ जे इस यात्रा दा मकसद एह् यकीनी बनाना ऐ जे सब्भनें लाभार्थिएं गी म्हत्तवपूर्ण योजनाएं दा समेंबद्ध तरीके कन्नै पूरा-पूरा लाह् हासल होऐ। मोदी होरें आखेआ जे लोक अपने-अपने खेत्तरें च सूचना, शिक्षा ते संचार वैन दा दिल खोह्ल्लियै सुआगत करा'रदे न ते इसी मोदी दी गरंटी दा नांऽ दित्ता जा करदा ऐ। उनें आखेआ जे इनें वैनें 12,000 पंचैतें च 30 लक्ख लोकें तगर अजें तोड़ी पुज्ज बनाई ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे सरकारै प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना दे तैह्त लाभार्थिएं गी 5 होर ब'रें लेई मुफ्त राशन देने दा फैसला लैता ऐ ते एह् मोदी दी गरंटी ऐ। उनें अग्गें आखेआ जे विकसित भारत संकल्प यात्रा इस म्हीने दी 15 तरीक गी झारखंड थमां शुरू कीती गेई ही ते एह्दा मकसद सरकार दिएं योजनाएं दा पूरा-पूरा लाह् हर योग्य लाभार्थी तगर पजाना ऐ, टकोह्दा करियै उंदे तगर जिनेंगी अजें तोड़ी इंदा लाह् हासल नेईं होए दा होऐ। उनें आखेआ जे विकसित भारत दा आधार चार अमृत थम्म न, जिंदे च महिला शक्ति, युवा शक्ति, किसान ते गरीब परोआर शामल न ते महिलाएं, नौजवानें, करसानें ते गरीबें दे उत्थान कन्नै भारत इक विकसित राष्ट्र बनी जाग। प्रधानमंत्री होरें इस मौके ड्रोन दीदी कार्यक्रम दी बी शुरुआत कीती। इस योजना गी नमो ड्रोन दीदी नांऽ दिंदे होई मोदी होरें आखेआ जे इस पैह्ल तैह्त महिला आप सहायता समूहें गी ड्रोन प्रदान कीते जाङन तां जे इस टेक्नोलाजी दा इस्तेमाल राई-बाई दे खेत्तर च बी कीता जाई सकै। उनें आखेआ जे महिला आप सहायता समूहें गी ड्रोन चलाने दी सिखलाई बी दित्ती जाग। प्रधानमंत्री होरें एम्स देवधर च 10,000वें जन औषधि केंद्र दा बी उद्घाटन कीता, जित्थै लोकें गी सस्ते भाएं पर दोआइयां उपलब्ध होङन। इस मौके राई-बाई मैह्कमे दे केंद्री मंत्री नरेंद्र सिंह तोमर होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा सुखना भारत गी 2047 तगर इक विकसित मुल्ख बनाना ऐ ते विकसित भारत संकल्प यात्रा एह्दे च बड़ी म्हत्तवै आह्ली भूमिका नभाऽ करदी ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अज्ज पुणे दे खड़गवासला च राष्ट्री रक्षा अकैडमी, एनडीए, दे 145वें बैच दी पासिंग आउट परेड दा निरीक्षण कीता। राष्ट्रपति होरें रक्षाकर्मियें गी सिखलाई देने लेई कीते जा'रदे जतनें गितै एनडीए दी सराहना कीती। उनें विश्वास जाह्र कीता जे कैडेट समर्पण ते दलेरी दी सशस्त्र सेनाएं दी परंपराएं गी अग्गें बधाङन। उनें आखेआ जे इस परेड च शामल महिला कैडेट महिला सशक्तिकरण दी प्रतीक न। उनें आखेआ जे वसुधैव कुटुंबकम साढ़ी संस्कृति ऐ ते फौज देशै च रमानदारी, स्थिरता ते समृद्धि गी बढ़ावा देने च सक्षम ऐ। परेड च 353 कैडेटें हिस्सा लैता, जिंदे च 12 विदेशी कैडेट शामल न। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज वीडियो कांफ्रेंस दे राहें नमें नियुक्त कर्मचारियें गी 51,000 शा मते नियुक्ति पत्र बंडे। इस मौके पर श्री मोदी होरें नमें नियुक्त इनें कर्मियें गी संबोधित करदे होई आखेआ जे रोजगार मेला युवाएं गी विकसित भारत दे निर्माता बनने दी बत्त दसदा ऐ। उनें आखेआ जे उनेंगी नागरिकें दे जीवन गी सौखा बनाने गी प्राथमिकता देनी लोड़चदी ऐ ते अपनी जिम्मेदारियें दी पालमा पूरी वचनबद्धता कन्नै करनी लोड़चदी ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे सरकार आपूं ओकड़े लोकें तोड़ी पुज्जा'रदी ऐ जिनेंगी कदें बी केंद्र सरकार दिएं योजनाएं दा लाह् नेईं थ्होआ ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे भारत बुनियादी ढांचे च क्रांति दा गवाह बना करदा ऐ। उनें आखेआ जे सरकार दिएं नीतिएं ते सुधारें दे कारण मुल्ख नमिएं उंचाइएं तगर पुज्जा ऐ। रोजगार मेला मुल्ख भरै दिएं 37 थाह्रें पर आयोजित कीता गेआ हा। एह् भर्थियां केंद्र सरकार, राज्य सरकारें ते केंद्र शासित प्रदेशें दे बक्ख-बक्ख मैह्कमें च कीतियां गेइयां न। मुल्ख भरै थमां चुने गेदे कर्मचारी बक्ख-बक्ख मंत्रालयें ते मैह्कमें च नियुक्त होङन। उप्परोतली बधदे जा करदे जलवायु संकट कन्नै निब्बड़ने दे जोरदार आह्वान कन्नै COP28 शिखर सम्मेलन अज्ज संयुक्त अरब अमीरात च शुरू होई गेआ ऐ। सालाना संयुक्त राष्ट्र जलवायु परिवर्तन सम्मेलन, जेह्ड़ा 12 दिसंबर तोड़ी चलग, इस चुनौती कन्नै निब्बड़ने लेई महत्वाकांक्षी आह्वान दे कन्नै शुरू होआ ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इस सम्मेलन च हिस्सा लैने आस्तै अज्ज संयुक्त अरब अमीरात जा करदे न। एह् संयुक्त राष्ट्र जलवायु परिवर्तन संधि च शामल मुल्खें दा 28मां उच्च स्तरी सम्मेलन होग। प्रधानमंत्री मोदी होर कल दुबई शिखर सम्मेलन गी संबोधित करङन ते उच्ची सतह दे त्रै होर कार्यक्रमें च बी हिस्सा लैङन। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें तट रक्षक बल गी आखेआ ऐ जे ओह् देशै दे समुंदरी कंढें दी सुरक्षा ते समुंदरी समर्थ गी मजबूत करने दी दिशा च समर्पण ते दक्षता दे कन्नै कम्म जारी रक्खै। अज्ज नमीं दिल्ली च तट रक्षक कमांडरें दे 40में सम्मेलन च राजनाथ सिंह होरें खोज, बचाऽ ते प्रदूषण रोकने च अगुआ बनियै समुंदरी सुरक्षा यकीनी बनाने लेई तट रक्षक बल दी सराहना कीती। उनें आखेआ जे तट रक्षक बल नै सब्भनें हालात च नाविकें दी सुरक्षा यकीनी बनाइयै इक महत्वपूर्ण सेवा प्रदान कीती ऐ। रक्षा मंत्री होरें प्रतिबंधित ते नशीले पदार्थें दी तस्करी दे खलाफ अभियान बरोबर जारी रक्खने पर बी जोर दित्ता। सम्मेलन दरान तट रक्षक बल दे महानिदेशक राकेश पॉल होरें रक्षा मंत्री होरें गी विकास परियोजनाएं ते भविक्ख दिएं योजनाएं दे विस्तार बारै जानकारी दित्ती। त्र'ऊं ध्याड़ें दे इस सम्मेलन दा मकसद समुंदरी चुनौतिएं गी हल करना ते देशै दे समुंदरी कंढें दी निगरानी आह्ले तंत्र गी तगड़ा बनाना ऐ। जनजातीय लोकें लेई म्यारी शिक्षा यकीनी बनाने लेई केंद्र सरकार राज्यें कन्नै रलियै केईं योजनां चला करदी ऐ। एकलव्य आदर्श रिहायशी स्कूल इस दिशा च बड्डी पैह्लकदमी न। जनजाति मामलें दे केंद्री मंत्री अर्जुन मुंडा होरें आकाशवाणी समाचार कन्नै खास गल्लबात च आखेआ ऐ जे मुल्ख भरै च 750 बाद्धू एकलव्य स्कूल खोलने दी मंजूरी दित्ती गेई ऐ। कन्नै गै इंदे च 38,000 अध्यापकें दी नियुक्ति गी बी मंजूरी दित्ती गेई ऐ। उनें मेद जाह्र कीती ऐ जे औने आह्ले म्हीनें च नमें एकलव्य स्कूलें च 10,000 शिक्षकें दी भर्थी कीती जाग। अर्जुन मुंडा होरें इब्बी दस्सेआ जे इनें स्कूलें दा बजट 278 करोड़ रपें शा बधाइयै 2000 करोड़ रपेऽ करी दित्ता गेआ ऐ। एह् पूरा इंटरव्यू अज्ज रातीं 9:30 बजे थमां आकाशवाणी गोल्ड ते बाद्धू मीटरें पर प्रसारित कीता जाग। इजराइल ते हमास 6 दिनें दा संघर्ष विराम खत्म होने थमां किश मिंट पैह्ले संघर्ष विराम दी अवधि इक होर दिन बधाने लेई सैह्मत होई गे न। इजराइल दी फौज ने इक बयान च आखेआ ऐ जे फिलिस्तीनी कैदियें दे बदले बंधकें दी रिहाई दी मध्यस्थतें दी मंग गी दिखदे होई संघर्ष विराम बरोबर जारी रौह्ग। दौनें पक्खें बश्कार शुरू च 4 दिनें दे संघर्ष विराम दा ऐलान कीता गेआ हा, जेह्दे परैंत गाजा पर इजराइल दी बम्बबारी रुकने करी लोकें गी किश राहत थ्होई ही। इजराइल दी फौजै इक बयान च आखेआ ऐ जे बंदी बनाए गेदे लोकें दी रिहाई लेई मध्यस्थें आसेआ कीते जा'रदे जतनें गी दिखदे होई फौजी कार्रवाई बंद रौह्ग। त्रै फिलिस्तीनी कैदियें दी रिहाई दे बदले 16 बंदियें गी रिहा करोआने आह्ले हमास नै बी आखेआ ऐ जे संघर्ष विराम सतमें रोज बी जारी रौह्ग। सरकारै अगले हफ्ते शुरू होने आह्ले संसद दे स्याले आह्ले इजलास लेई 18 विधेयक सूचीबद्ध कीते न। इंदे च महिला आरक्षण कनून दे प्रावधानें गी जम्मू कश्मीर ते पुडुचेरी तगर बधाने सरबंधी द'ऊं ते अपराधिक कनूनें गी बदलने लेई त्रै विधेयक शामिल न। आकाशवाणी दे जम्मू संवाददाता नै जानकारी दित्ती ऐ जे सरकार इक ऐसा विधेयक आह्नने दी बी योजना बना करदी ऐ, जेह्दे च कश्मीरी विस्थापितें, पीओके थमां आए दे विस्थापितें ते अनुसूचित जनजातियें गी नुमाइंदगी प्रदान करने लेई जम्मू कश्मीर विधान सभा च सीटें दी गिनतरी 107 कोला बधाइयै 114 करने दी बवस्था होऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे भारत नै जी20 दी अपनी अध्यक्षता दरान केईं गैर मामूली उपलब्धियां हासल कीतियां न। इस अवधि दरान बहुपक्खवाद गी मजबूती थ्होई ऐ, वैश्विक दक्खन दी आवाज मजबूती कन्नै चुक्की गेई ऐ, समावेशी विकास ते महिलाएं दे सशक्तिकरण गी बी बड़ी मती मजबूती थ्होई ऐ। उनें आखेआ जे भारत नै इस संकल्प कन्नै ब्राजील गी जी20 दी अध्यक्षता सौंपी ऐ जे आम लोकें, धरती, शांति ते समृद्धि दी दिशा च सांझे जतन औने आह्ले केइयें ब'रें तगर प्रभावी रौह्ङन। इक दैनिक अंग्रेजी अखबार च छपे दे लेख च श्री मोदी होरें आखेआ ऐ जे भारत गी जी20 दी अध्यक्षता थ्होए दे अज्ज 365 दिन पूरे होई गे न ते एह् समां वसुधैव कुटुंबकम, यानी इक धरती, इक परोआर ते इक भविक्ख दे नियम पर संजीदगी कन्नै विचार करने दा ऐ। उनें आखेआ जे इस दरान भारत नै दुनिया गी मौजूदा स्थिति च बदलाव ते सकल घरेलू उत्पाद उप्पर केंद्रित विकास दे बजाए समूलची मनुक्खता दे विकास उप्पर केंद्रित सोच गी अपनाने दा मूल मंत्र दित्ता ऐ। उनें आखेआ जे भारत नै दुनिया गी ओकड़े मुल्लें कदरें गी चेता नोआने दी कोशत बी कीती ऐ जेह्ड़े असेंगी जोड़दे न। मोदी होरें आखेआ जे भारत संयुक्त राष्ट्र च सुधारें दे जतनें च सब्भनें शा अग्गे होइयै म्हत्तवै आह्ली भूमिका निभा करदा ऐ, जेह्दे नै समूलची दुनिया च इक बरोबरी आह्ली बवस्था यकीनी बनोग। जी20 दी भारत दी अध्यक्षता दा अज्ज खीरी ध्याड़ा ऐ। विदेश मंत्रालय नै आखेआ जे अंतर्राष्ट्री स्तर पर संगठित अपराध, तस्करी, बंदूक चलाने ते कट्टरपंथियें बश्कार संढ-गंढ कनून नाफिज करने आह्ली एजेंसियें लेई इक गंभीर मुद्दा ऐ। विदेश मंत्रालय दे प्रवक्ता अरिंदम बागची होरें नमीं दिल्ली च मीडिया कन्नै गल्लबात च आखेआ ऐ जे अमरीका नै दपक्खी सुरक्षा सैह्योग पर चर्चा दे दरान संगठित अपराधियें, बंदूक चलाने आह्लें, आतंकवादियें ते होरनें बश्कार संढ-गंढ बारै किश जानकारी सांझी कीती ही। उनें दस्सेआ जे इस मामले दे सब्भनें पैह्लुएं दी जांच आस्तै इक उच्च स्तरी कमेटी दा गठन कीता गेआ ऐ। जांच समिति दे नतीजें दी बिनाह उप्पर लोड़चदी कार्रवाई कीती जाग। अमरीका दी इक अदालतै च इक व्यक्ति खलाफ दायर मामले गी कथित तौरा पर उसी इक भारती अधिकारी कन्नै जोड़ने पर श्री बागची होरें आखेआ जे एह् चैंता दा विशे ऐ ते एह् सरकारी नीति दे बी उल्ट ऐ। कनाडा बारै बागची होरें आखेआ जे उनें लगातार भारत बरोधी कट्टरपंथियें ते हिंसा गी थाह्र दित्ती ऐ ते इयै मुक्ख मुद्दे बी हैन। जम्मू कश्मीर दे मुक्ख चुनां अधिकारी पी के पौल होर औंदे लोकसभा चुनां दिएं त्यारिएं बारै कल 1 दिसंबर गी इक बैठक लाङन, जेह्दे च ओह् केंद्र शासित प्रदेश दे सब्भनें 20 जिलें दे डिप्टी कमिशनरें, जेह्दे अपने-अपने जिले दे जिला चुनां अफसर होंदे न, ते कन्नै एसएसपीएं कन्नै वर्चुअल ढंगै नै गल्लबात करङन। आकाशवाणी दे जम्मू संवाददाता नै जानकारी दित्ती ऐ जे औंदे अप्रैल मई म्हीने दरान होने आह्ले इनें चुनाएं बारै लग्गने आह्ली इस पैह्ली-पैह्ली बैठका च मुक्ख तौरा पर वोटिंग मशीनें, वीवीपैट मशीनें, नोडल अफसरें दी नियुक्तियें, उंदी सिखलाई ते सुरक्षा बंदोबस्तें बारै टकोह्दे तौरा पर सलाह सूत्र कीता जाना ऐ। विकसित भारत संकल्प यात्रा त्रीये रोज बी जम्मू च जारी ऐ। रघुनाथ बजार पुज्जने पर यात्रा दा बड़ा शानदार ते जोरदार ढंगै नै सुआगत कीता गेआ। इस दरान लोकें गी सरकारी योजनाएं बारै जानकारी दित्ती गेई। लोकें च इस बारै खासा उत्साह बी दिक्खने गी लब्भा। साढ़े संवाददाता अंकुश शर्मा दी रिपोर्ट मुजब, खड़ीका तलाऽ दी बसनीक मीना कुमारी, जेह्ड़ी केंद्र प्रायोजित स्कीम दी लाभार्थी ऐ, ने दस्सेआ ऐ जे ओह्दा सुखना पीएम स्वनिधि स्कीम दे राएं पूरा होऐ ते ओह्दे सुखने गी बढ़ावा थ्होऐ। विकसित भारत संकल्प यात्रा दा सरिस्ता पुंछ दे सुरनकोट कस्बे च बी कल कीता गेआ। इसदा मकसद केंद्र सरकार दी सब्भनें स्कीमें दा लाह् आम लोकें तगर पुजाना यकीनी बनाना ऐ। विकसित भारत यात्रा दरान मुक्ख करी ध्यान केंद्र सरकार दिएं बक्ख-बक्ख स्कीमें पर दित्ता जा'रदा ऐ। केंद्र सरकार दे कन्नो-कन्नी राज्य ते केंद्र शासित प्रदेश बी एह्दे च बधी-चढ़ियै हिस्सा लै करदे न। पुंछ दे डिप्टी कमिशनर यासीन चौधरी होरें विकसित भारत संकल्प यात्रा तैह्त शिविर दा उद्घाटन कीता। इस मौके पर बोलदे होई डिप्टी कमिशनर होरें आम लोकें गी अपील कीती जे ओह् इस शिविर च बद्ध कोला बद्ध हिस्सा लैन ते एह्दा लाह् हासल करन। अखीरै च खास-खास खबरां इक बारी फ्ही सुनी लैओ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जारी विकसित भारत संकल्प यात्रा प्रोग्राम तैह्त केंद्र सरकार दिएं कल्याणकारी योजनाएं दे लाभार्थियें कन्नै अज्ज वर्चुअल ढंगै राएं गल्लबात कीती ऐ। प्रधानमंत्री होरें बक्ख-बक्ख मंत्रालयें ते मैह्कमें च नमें चुने गेदे मेदवारें गी अज्ज वीडियो कांफ्रेंस दे राएं 51,000 शा मते नियुक्ति पत्र बंडे न। बधदे जलवायु संकट कन्नै निब्बड़ने ते उच्ची महत्वाकांक्षा दे आह्वान दे कन्नै कॉप28 शिखर सम्मेलन दुबई च शुरू। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे भारत दी जी20 दी अध्यक्षता च बहुपक्खवाद गी मजबूती मिली ऐ, विकासशील ते घट्ट विकसित मुल्खें दी आवाज सशक्त होई ऐ ते समावेशी विकास गी बी बल मिलेआ ऐ। ते संगठित अपराधियें ते आतंकवादियें बश्कार संढ-गंढ बारै अमरीका पासेआ जानकारी सांझी करने दे मगरा भारत नै इनें मामलें दी जांच आस्तै उच्च स्तरी कमेटी खडेरी ऐ। खबरें दे इस बुलेटन च बस इन्ना गै।